बिहाव जिंदगी के नवा शुरुआत होथे। छत्तीसगढ़ी वेशभूषा म दुल्हन दुल्हन तैयार हे। सोचत हव आप मन ए कोन हे, तो आप मन बताथंव। राम राम, जय जोहार। तिरिस साहू के सीजी टीकू ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त मैं आ गेंव संगवारी मुड़पार नारधा, जिहां हमर शुभम भाई के होत रहिसे बिहाव। अउ बिहाव म संगवारी सबो झन सकलात रहिसे, आज रहिसे धर्म टीका। धर्म टीका म सबो झन आथे अउ कुछ न कुछ भेंट देथे। तो महेश भैया के घर ही हमन आए हवन संगवारी हो, काबर कि जम्मो झन हे, जम्मो संगवारी मन हे, दीदी महतारी सबो झन हे, धीरे धीरे सब सकलात रहिसे। अउ आप मन बता दे, देख सकते हो दाई महतारी जेकर नाती के होथे बिहाव, धर्म टीका के नेंग जोग शुरू हो चुके हे, बढ़िया नेंग जोग के साथ। अउ शुभम अउ गंगोत्री जी ला अब सीधा मंच के ओर ले जात हवय। दोनों के जोड़ी कतना सुघर लगत हवय। छत्तीसगढ़ी वेशभूषा तो कतका अलग ही लगत हवय, काबर कि ये वेशभूषा ला अपनाना हर कोई के बस के बात नो है, लेकिन छत्तीसगढ़िया मन अब ये वेशभूषा म अपनावत हे, बहुत सुघर लगत हे। मन हमर सब्सक्राइबर जन मिलत हे। छत्तीसगढ़ महतारी के फोटो ला भेंट करे गिस हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना, अउ सबो झन मंच म धीरे धीरे जात रहिसे, अउ शुभम अउ गंगोत्री जी ला शादी के बहुत बहुत बधाई देत रहिसे। ओकर बाद बधाई दे के बाद हमन उतर गे संगवारी खाना खाए बर। खाना खात रहे संगवारी, जेमा बड़ा, लाड़ू, पापड़ अउ संग म रहिसे संगवारी मांदी भात के सुघर दार भात अउ सब्जी के बड़ स्वाद। आप मन ला शुभम अउ गंगोत्री जी छत्तीसगढ़ी वेशभूषा म कइसे दिखत हे, कमेंट करके जरूर बताहू अउ वीडियो म बधाई भर भर के दुहू, वीडियो ला लाइक करके शेयर कर दुहू। जय छत्तीसगढ़ महतारी।